कुरान शरीफ पढ़ला से दिमाग मजबूत आ ईमान ताजा रहेला। घर से दुख बलाए भागल रहेला। जवना घर में रोजाना कुरान शरीफ के तिलावत होला वो घर में अल्लाह के रहमत 24 घंटा बरसत रहेला। वो घर में कबो मोहताजी ना आवेला, शैतान के कब्जा ना होला, सच्चाई के साथ ना छूटेला, दूसरा के हक ना मारे के सोचबो, कबो चोरी ना करबो, अय्यासी से बचल रहबो, मन में कोनो प्रकार के भेदभाव ना रही। कुरान शरीफ पढ़ला से एगो अच्छा मुसलमान आ इंसान बने में मदद मिलेला, दिल के साफ रखेला, हालात से लड़े के हिम्मत मिलेला। अल्लाह ताला हर मुसलमान भाई बहन के रोजाना कुरान शरीफ के तिलावत आ कुरान शरीफ के शिक्षा पर अमल करे के मौका दे। कुरान शरीफ के एगो ऐसा शिक्षा बा जौन इंसान जानेला उ इंसान दुनिया के सच्चाई से कबो बेखबर ना रहेला, हमेशा खुशहाल जिंदगी जिएला, अल्लाह के करीब रहेला।